ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद षष्ठ अध्याय। करभाजन उवाच। कली कलुष निवारण जे करे श्रवण कीर्तन, जे रूप बहे सत्य जुगे त्रेता द्वापर कली जुगे। इच्छा बिहारे अवतरे स्वभावे नाना रूप धरे, विधि विधाने नाना मते जे रूप पूजन्ति जगते। जे जुगे जे बा अवतार, जे वर्ण नाम दामोदर, सुखे बिहरे नर लोके शुण कहिबा एके एके। प्रथमे शुक्लवर्ण देहे जटा कलाप मुंडे बहे, देहे उत्तरी अक्षमाल पिंधन्ति वृक्षर बकल। आजानु लंबे भुज चारि त्रिदंड कमंडलुधारी, एमंत रूप भगवान से काले सर्वसाधु जन। सुचि पवित्र शांत दांत जे हरि सर्वजीव हित। तप आचरी समदमे प्राण संयमी महाश्रमे, भजन्ति से हरि चरणे निगम धर्म आचरणे। वैकुंठ सुपर्ण लक्षण धर्म स्वरूप नारायण, हंस पुरुष भगवान परम आत्मा दिव्य ज्ञान। ए रूप धरे सत्य जुगे भकत जन अनुरागे, शणित वर्ण त्रेता जुगे विष्णु संभूत भूमि भागे। सुंदर चतुर्भुज धरे सुवर्ण वर्ण केश शिरे, त्रिगुण मेखला उत्तरी सुंदर स्त्रुव श्रुच धरी। यज्ञ पुरुष दामोदर सर्वदेवता कलेबर, अशेष भुवन ईश्वर अज्ञानी जने अगोचर। से रूप देखि विप्रगणे निगम पथ आचरणे, यज्ञ पूजिले भगवान जे यज्ञे विष्णु दर्शन। से विष्णु यज्ञ पृष्णि गर्भ जयंत पुणी सर्वदेव। जे उरु क्रम वृषा कपि उरु गाय ए नाम जपि, द्वापर जुगे भगवान पीत बसन श्याम वर्ण। निज आयुध धरि करे श्रीवत्स कौत्सव भौरे, ए आदि लक्षणे लक्षित अशेष भुवने पूजित। कामकु निंदे कलेबर संपदे राजराजेश्वर। से रूप देखि मर्त्य जने पूजन्ति वेद तंत्र ध्याने। से सर्वदेवमय हरि एमंत नामे स्तुति करी। श्री वासुदेव नमस्तुते शंकर शरण बोली तते। प्रद्युम्न अनिरुद्ध तुहि चतुस्वरूपे एक देहि। नमस्ते प्रभु जगन्नाथ जार शरीरुए जगत। तू नारायण ऋषि रूपी महापुरुष विश्वव्यापी। द्वापर जुगे एहि मते विष्णु को पूजन्ति जगते। द्वापर जुग शेष काले कली आगम अंतराले। रूप प्रकाशे चक्रपाणि जे सन इंद्र नीलमणि। कृष्ण मूर्ति भगवान केवल नाम संकीर्तन। कृष्णर रूप गुण जेते ध्याने निरोपी शुद्ध चिते। प्रतिमा करी नाना रूपे विष्णु पूजन्ति यज्ञ कल्पे।
ଅଙ୍ଗ ଉପାଙ୍ଗ ଅସ୍ତ୍ର ଯେତେ ବିଷ୍ଣୁର ପାର୍ଷଦ ସହିତେ ସକଳ ପୂଜା ଅବସାନେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ଏ ବଚନେ। ହେ ମହାପୁରୁଷ ମୁକନ୍ଦ ବନ୍ଧୁତ ଚରଣାର ବିନ୍ଦ ମୁନି କରନ୍ତି ଯାକୁ ଧ୍ୟାନ ହରଇ ପରାଭବ ମାନ ଅଭୀଷ୍ଟ ଫଳ କାମଧେନୁ ତୀର୍ଥ ନିବାସ ଯା ଚରଣୁ ଶିବ ବିରଞ୍ଚି ଯାକୁ ଚିତ୍ତେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ଅବିରତେ। ଶରଣ ଜନଙ୍କ ତାରଣ ଭୃତ୍ୟ ଆରତ ନିବାରଣ ପ୍ରଣତ ଜନ ଯେ ପାଳଇ ଏ ଭବ ଜଳେ ନାବ ହୋଇ ଯେ ରାଜ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବଗଣ ଧ୍ୟାନେ ଚିନ୍ତତି ଅନୁକ୍ଷଣ ମର୍ତ୍ତେ ମନୁଷ୍ୟ ଦେହ ଧରି କେ ତାହା ପାରେ ଦୂର କରି ପିତୃବଚନ ଶିରେ ଧରି ସ୍ୱରାଜ୍ୟ ଦୂରେ ପରିହରି ଧର୍ମିଷ୍ଠ ପଣେ ପଶିବନେ ଯନ୍ତ୍ରିତ ପ୍ରିୟାର ବଚନେ ଧାଇଁଲେ ମାୟା ମୃଗ ଅର୍ଥେ ବନ ଗହନ ଘୋର ପଥେ ସେ ପାଦେ ମୋର ନମସ୍କାର ଧ୍ୟାନେ ଖଣ୍ଡଇ ତମ ଘର ଯୁଗକୁ ଯୁଗ ଏହି ମତେ ପରମାନନ୍ଦ ଏ ଜଗତେ ଧରଣୀ ମଧ୍ୟେ ଅବତରି ଭ୍ରମଇ ନାନା ରୂପ ଧରି ସେ ରୂପ ପୂଜି ନର ନାରୀ ମାୟା ସଂସାରୁ ଚନ୍ତି ତରି ସେ ପୁଣି ପଣ୍ଡିତ ବୋଲାଇ ଗୁଣଜ୍ଞ ସର୍ବସାର ଗ୍ରାହୀ ସକଳ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁମାନେ ନିର୍ମଳ ଚିତେ ମହାଜନେ ବେଦ ବିଚାରି ବହୁ ଭାଗ ବୋଲନ୍ତି ଧନ୍ୟ କଳି ଯୁଗ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଦି ଚାରି ବର୍ଣ୍ଣ କରିବେ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କଳି କଳୁଷ ଦୁଷ୍ଟ ଚିତେ ଗୃହ କଷଣ ଅବିରତେ ନାନା ସଂକଟେ ଯେବେ ଥିବେ ସଂସାରେ ଭ୍ରମଣ କରିବେ ପରମ ଲାଭ ଏଥୁ ନାହିଁ କୃଷ୍ଣ ଭକତି ହୃଦେ ଲଇଁ ପ୍ରଜାଏ ସତ୍ୟ ଯୁଗ ଆଦି ଭବିଷ୍ୟ କଥାକୁ ସମ୍ପାଦି ଚିତେ କଳ୍ପନ୍ତି ଅନୁରାଗେ ଆମ୍ଭେ ଜନ୍ମିବୁ କଳି ଯୁଗେ ଯେ ଯୁଗେ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରି ତରିବେ ସର୍ବଜନ ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ଆମ୍ଭେ ଥାଇ ତୁଣ୍ଡେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଗାଇ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣାର ବିନ୍ଦ ସ୍ୱାଦୁ ସୁଗନ୍ଧ ମକରନ୍ଦ ମନ ଭ୍ରମରେ କରିପାନ ଯେ ଅବା ଥିବେ ସାଧୁଜନ ତାହାଙ୍କ ସଙ୍ଗେ ମିତ୍ରପଣେ ସେ ବିଭୁ କୃଷ୍ଣର ଚରଣେ ଏମନ୍ତେ ଚିତ୍ତେ କରି ଆଶା କଳି କି କରନ୍ତି ପ୍ରଶଂସା କଳିରେ ବିଷ୍ଣୁ ପରାୟଣ ହୋଇ କରିବେ ନାମ ଗାନ ଦ୍ରାବିଡ଼ ଦେଶରେ ଅନେକ ଜନ୍ମିବେ ହରି ଭକ୍ତ ଲୋକ ଯେ ଦେଶେ ନଦୀ ତାମ୍ରପର୍ଣ୍ଣି ଯେ କୃତମାଳା ପୟସ୍ୱିନୀ କାବେରୀ ପୁଣ୍ୟ ମହାନଦୀ ପ୍ରତୀଚି ଆଦି ଛନ୍ତି ଭେଦୀ ତାହାଙ୍କ ଜଳ କରିପାନ ନିର୍ମଳ ହେବ ତାଙ୍କ ମନ ଲବେ ନିମିଷେ କ୍ଷଣେ ଲେସେ ଯେ ଅବା ଥିବେ ଯେଉଁ ଦେଶେ କୃଷ୍ଣର ନାମ ଉଚ୍ଚେ ଗାଇ ରୋମ ପୁଲକ ତନୁ ବହି ନୟନୁ ଢାଳି ଅଶ୍ରୁ ଜଳ ଲଭିବେ କୋଟି ତୀର୍ଥ ଫଳ ଏ ବଡ଼ ଲାଭ ଏ ଜଗତେ ବିଷ୍ଣୁ ଭଜନ ଏହି ମତେ ନିରତେ ସୁଖେ ଉଚ୍ଚାରିବେ ଅଶେଷ ପାପୁ ନିସ୍ତରିବେ ମୁଖେ ଗୁଣିବେ କୃଷ୍ଣ ନାମ
श्रवण मात्रे अभिराम स्मरण करी हृदय मध्ये जन्म मरण पथ छेदे देवता ऋषि पितृभूत जे अबा अटंती आगत सेमानंकर कर्म मान न कले ऋणी हंती जन जे सर्व भावे कृष्ण पादे शरण गला अप्रमादे से ऋणी नहे एहांकर आबर नुहई किंकर जे अन्य भाव परिहरि कृष्ण चरणे आश्रय करी हरिता हृदय कोमले प्रकाश हंती सर्वकाले तार विक्रम जेते थांती हेले समस्त विनाशंती ए भावे कृष्ण भक्त जन शुण हे विदेह राजन नारद उवाच एमंते नव मुनि गणे राजा समीपे जणे जणे कहिले भागवत धर्म जे रूपे विष्णु सेवा कर्म शुणी सानंद दंडधारी रोम पुलके तनु करी नयनु अश्रु जल झरे निर्मल बाह्य अभ्यंतरे मुनिक चरणे पूजिला आनंदे नयन बुझिला तक्षणे सभा विद्यमाने मुनि चलिले अंतर्ध्याने जे धर्म कही गले मुनि निमि हृदये ताहा घेनी भाबी होइले भबु पार एबे हो शुण जदुबीर तू एबे एही धर्म करी अंते लभिबु नर हरि तू धन्य धन्य तो जीवन जाहार पुत्र भगवान लभिलु पूर्व तप फले एणु तो जस महितले विख्यात तिनी भुवनरे जे जस गाई प्राणितरे आसन भोजन शयने निरते देखु तु नयने ए मोर पुत्र बोली भोले चुंबन देहि दरु कोले ब्रह्मंकु करुआ लिंगन एणु तु त्रिभुवने धन्य दंत विकट विदुरथ साल्व पौंड्रक चेदीनाथ कंस माघद आदि जेते दुष्टे जे थिले भूमि गते कृष्णे बोईरी भाव बही पशिले कृष्ण देहे जाई से हरि चरण कोमले जे भजे प्रेम भाव भोले ताहार गति के बा जानी ब्रह्मा शंकर न प्रमाणी कृष्णंकु पुत्र तु नमण सेटी अनादि नारायण आदि पुरुष तोर घरे माया मनुष्य रूप धरे स्वभावे जार जन्म नाही बोलुबा से किंपा जन्मई भूभार असुर संहारे आपदु साधुंकु धरे से हरि देवकी उदरे जन्म लोभिले तोर पुरे तो जस जगते विस्तारी पुणी से जीवे निज पुरी श्री शुक उवाच एमंत नारदर बाणी देवकी वसुदेव शुणी तनु पुलक रोम राजी अति विस्मये चक्षु बुझी कृष्ण को पुत्र भावे मानी किछि न बोली हेले तुनी बोलंती सुक मुनि बर जे नव ऋषि भकुमर निमिर यज्ञशाळे थाई जे इतिहास गले कही से ध्यान जोग पुरातन विशेषे नारद वचन जे एहा श्रवणे शुणन्ति कियबा बदने गुणन्ति अशेष पापु से हुतरी अन्ते लोभन्ति नर हरि
श्री एकादशे भागवत कहिला विप्र जगन्नाथ। हरिचरित गीत बंधे संक्षेपे एकादश स्कंधे। अमृत रसमय गीत शुणन्ते जगत पवित्र। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कंदे जायन्तेयोपाख्याने पूजाविधि वर्णनं नाम षष्ठ अध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय।